आहा कतना दिन के बाद एक बार हमरा पकौड़ी मिले था खाए के। बताओ जब नया नया अपन लड़का के बियाह कईनी त कतना हमार दिल में सपना रहे कि हमार पतो आई तो बनाई खियाई हम खाई। ऐसा न रानी मिल गइल के हम बनाई आ ऊ खाई। ई त दिन होखे ना जा छिनर गइल बोले मकड़िया मारे ना बढ़िया से गरम गरम मसाला डलले बानी आ छान के आ गरमे गरम खाई। बताओ काल देखो नी मुर्तारी में 4 गो समोसा सड़ गए रहे। नतिया बुढ़वा कहला कि जाए द पागल आ गई। बता मान कैसे मानी हो कैसे मानी छिनार ऊ हमके ना समझिया सास हमके पतो समझी कब हो सकेला। देसीला बेसन है देसीला प्याज देसीला टमाटर आ जीरा मर्च एकदम कच्चा कच्चा डलले बानी। आट बनत का सास माई हटन तो जानता और सही सुगंध है। आहा करबू खाए के मुंह में ना मिली। जान दे तू हमके देबो मुंह ना देखलो तू काहेल वैसे देबो तोरा के खाली ह टुकु टुकु त सास माई सही में निक महकता उतना गरम मसाला डालबन तब न निक महकता त रुपवा देख के निक महकता के ऐसे नाम स्वाद देत पे सुगर लागी। ह त खा ले उहे कहूं के चीज में हगल पादल आवतरी कहे मुंह ना देखले छाछुंदर कहीं का तू आगे बचा ना सही गरम गरम टाका टुकु टुकु अरे हट हट का हो का दे देखनी टुकु टुकु ताकत रहनी खात रहलु अंडा रोल देहालू तू हमके ना समझबो हम तो समझ हम बच्चा बन तू बच्चा में बच्चा हो दई भतार फिर सुते खाती बच्चा नहीं खू का ना सुतो तू सुतो राणो तू का चाहत रह तू सुतो बुआ अब बता ना देबी बो तोरा से बोल नहीं कि तू चुपचाप चल जा ना देबी ना दे क्रिया खो काहे खाती क्रिया खाइम ना देम क्रिया खोल तोर क्रिया ना खा ना दे जो ओय हो कना हमरा क्रिया खो हट नरी ना दही आपा से मुनाइब जा पापा कहतरी बुढ़ावा के उहे त दोगलवा सह कइले बा मुआना जाए द रानी नती रानी रानी कहतर पेट में दांत नहीं के हमार ने मेहरारू तारा के मिलके झोल ढेर बा। देखो कैसी गरम गरम बनाओ तनी खातन जा ससुर जी से कहल कर हमरा घंटा ना फर्क पड़ता उ दो गलऊ के ना लौके लागी ई खा ले हम टुकु टुकु ताकत रही ना हो भाई दे द कनिया नहीं तो नहीं पत्थर पिघल जाए लेकिन अगर दिल छिनरी के ना पिघली जा बुला लियो बुढ़ा के कुछ ना करी हमार पापा पापा आँखें में पड़ गई आँख फोड़ दे तू कह के आँख में पड़ गई गोदरे हमरा के चाही का चाहिए बोल रहा है उठ ले बे हमारे ई का कोदरे सही उठाव ले रहे उठा अरे रो रे हराम जाती रो अरे हमरा के हुटकी आवता तो ए जगह कौन सी ए जगह का रख ले बनी खरी हनवा में कौन सी रख ले बनी क्या हमरा के चाही पकौड़ी पकौड़ी हम छाड़ दी है जगह पकौड़ी खाई पतिया पर खुशो तो रहो आई कोलहनी के मंगा कहां पकौड़ी बनता मंगा तो बनावती है माई बनावती जा अच्छा मंगा तो अरे बाप रे पापा मंगा तो चला ये जगह थर बनाई घरे चल बे हमरा के जाई ना घरे चल मार ले हमरा के ना मार हम बानी नु चल ना बोल ले भी हमरा अरे केहू ना बोली चलो हम ना सुनो कहते चलेगा ना ओ मंगा तो भूख रहा हां हम कैसे मान हमरा कर दिए राड़ी उए राहु जब त काटे सवते सब खेल अरे चल के करा के हम चल मन चल चल उठू तू है जा कहां सुतर रहलो अब कुटी यानी के लोग कहते है तू का पी के आए रह रात के बता कुछ नहीं कि आ ये दादा बोला के कुतर आई हो दादा इन बुढ़ो रह भाई मैं तू का करबी मेरा हम अरे भाई रे ई का चल पकौड़ी को छोड़ चल बुझ गई तू का करबू है मेरा तू बुझा गलता हां चल चल पकौड़ी दियो शादी कर आहा बन गइल अब आराम से खाए द छिनार गइल है लिया आवे देख तनी बुढ़वा के कह दही कि दे द एक गोना हम देब एक गोना देब का समझ ले बाड़ी आहा अपने हाथ के बनावा खा के कुछ अलगे बात होला
अरे समोसा खियाए दो ये सैया हमको चाउमीन मंगाई दो ये सैया कि हमके बगसर के मेला गंगा खुला हमके क्या है मिनट दे चल तारा बैठ कर बुझेगा हम खबर दे हम अपन दुआरी पे बैठल बानी बोल का है ना खुदे तो ना दहीबो बैर ले कंपनी लेके हमारा कहूं जी का खड़िहान में के तो फेंक दे मुंह पे तेल बना तो जोड़ के राख हो लड़ा तुम के मोरिया में आए तो वो बटले दिए खड़े के मैं हर डोगला उ कहीं का बाजे का करे खट नहीं थे खाली खाए खट माइलो कटी होना चू के बेटा डोगला उ नरे कहो ई बतिया ना बतौली कुछ कोई नहीं है बतौलो सना ना हम का जानता नहीं खबरे उठी ना हम बका हम तू लगावे लो जब ले पिस्ते के या हां बाप रे हमारा घर नहीं कर हट नहीं चाहे काहे ना हो कर हट हैं करब हम त करे ना खाई के खाली खाए खाली खतरा क्या इधर बच्चा रहे थे हम अभी प्याज बड़ी हां हां अभी का अभी हम 50 किलो प्याज ले उतने छान के खो तू तोहरा खिया खाली हो जहर मार दे कोई मुसा के उलट गल तक कह दे का कहत दिया अरे छिनार कहीं का हैं बतावा हम कहनी के पतो आई त बनाई खियाई ई रानी हामी बनावत नहीं ई खातिया निक बिया हो हैं तो खा ले तो नया भी है माई हो ए डंडा छोड़ दे छोड़ दे रे डंडा कर घर दे दले ओए हो बाबू दुनिया मर जा ए हट जो हमारे को मर दी देख तलवार से ये घुसरी गाड़ी देबू तो जान तो बिना हमरा के धके हाउ को देबे कढ़ाली आ खा लेनी का कर खा लेनी खा लेलू लेकिन अब ना मिली अब उ गोल जमाना जब गदहा जिलेबी खा नया बिया समझल कर तू पूरा नया में त का हम इनकर से कम बनी का तू काहे के दिन तरह रहले का अब खात रहो ले लो खा लो ले मैं दिन के लेकिन खा तो का करी यार हमारी पंजी पियज बरी आय बूढ़ा के खा ताल जल्दी मोबाइल हटे सास मारो का लौड़ हमारे